टेलर तो बहुत देखे होबे मैडम, अब हमर टेलर देख लेबे। मोर यार सुपरस्टार, मोर यार सुपरस्टार, मोर यार सुपरस्टार। तो जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? देखो, आज बात करथन हमन छत्तीसगढ़ी फिल्म जगत के बादशाह या सुपरस्टार, दोनों में ना अनुज शर्मा जी हा फिट बैठथे। वैसे भाई लोग, अनुज शर्मा जी के बात करबे त अनुज शर्मा जी हा ना अपन अदाकारी के कारण छत्तीसगढ़ में एक अलग ही पहचान बना डाले हावे। ये बात ला तो हमर छत्तीसगढ़ के मन बहुत अच्छा तरीका से जानथे। अनुज शर्मा जी हा सन 2000 में मोर छइहां भुइयां ले फिल्म के शुरुआत करिस हावे, अउ ओकर बाद साल दर साल फिल्म के कड़ी जुड़ते गिस हावे। उही कड़ी में एक ठक अउ फिल्म आवत हावे, मोर यार सुपरस्टार। ये फिल्म हा ना बहुत ही जल्द 6 जनवरी 2023 दिन शुक्रवार के सिनेमा घर में रिलीज होने वाला हावे। लेकिन ओकर से पहले ये मूवी के बारे में बात कर लेथन। वैसे ये मूवी के ट्रेलर ला देखो तो आप मन कहो, "वाह भाई, क्या मूवी है," ऐसे कहिके। बहुत ही जबरदस्त ट्रेलर हावे।